आजिकल काल लगाण वर्षा जो पूरा माछ धरा चली आम गाँ तल साई आम मुड़ा साई मिनी माछ केते माछ मारल पिताड़ी माछ तो रखी पिताड़ी माछटा केत किलो काली मारल आज बसई आज बाड़िया लगे तो हम माछ लगे छोट छोट माछ हम लगे केंटियाटा खुंटियाटा लगी से बड़ माछटा ना बाड़िया छुटिया बाड़ियाटा नहीं कि माछ भी लगे माछ पूरा लगी